भगवान एगो उपाय बा हमारा फिर ना रही बास ना बाजी बसुरी सबसे बढ़िया बा ना आवत वहाँ के ना गइये के बेचवा देता नहीं बताओ आज तक से हम कोयले ना रही नैहर में आज ससुरा में हमरे से गोबर पानी करवावत नहीं और बियाह ना भइल तो कहते हैं कि चलो कहना बात नहीं खेत से ये सब ना करवाई हम तो मन करता ना एगो तो गोइठो पानी करा सानियो गो तो रोज रोज मन तो करता कि गोइये के नल हुलका दी होने चल जाओ एगो वहाँ के बानी जब देखो तब हमारे के बोलत रही ना डांटत रही ना काहे मर्द ना कर सकेला जरूरी है थोड़ी बा कि मेहरानू करी आज तक से बहरी ना निकलत रही कि आज देख लो बहरी निकाले के कह देता नहीं कि जा गोबर पाथे द सानी गोत द अपने पी लेता नहीं आ पी के आ चलो तनी एने मने मन तो करता ना ओकरा से बढ़िया अगर हमरा के कह देती ना कि हां तू पिया द तो ओकरा से बढ़िया रहे ना कि बकरिया के मुतवा दे देती पी लेती बढ़िया से दरुया दिन रात पी पी के आवत खाली नौटंकी क के रखले बानी हमरा से ना होई सब मन तो करता ना कि सब फेंक फाक देनी खाना कैसे बनी हमें बनावे खातिर मन का तू ही बहुए उतर के आइल बोल त के खाना बनाई चुप रही हम तो बोलबे मत करी बाबूजी जब देखता बे रौरो बोलत रही ना हमरे के काहे रौरो खाना बनावे के तू ही आइले बड़ू त के आई चलो खाना बनाए खातिर तू ही आइल बड़ हां नौकर उतारल बनी ना सब जना के कर के दे बना के दे में तहर बाप कहले बन कि ले जाए एगो लोमड़ी देथनी हां हमर बाबूजी लाड़ी भेजले बड़न करे खातिर ना खटिया पे पड़ले त हम ही कराम अच्छा तो ऊ तो बस्तिया सबे को करला सबे करेला तो सब कोई ना तो बुझब मर्दों के करम भतर के करम औरो के करम ना तो असली धन लेबू का खेतवा बधरिया धन देता नहीं तोहरे ना बनु खेतवा बधरिया करे के बा बधरिया कर हमरा खेत बधार से मतलब नहीं खे तो खइबू का ना अब रोपनी कर जे ना जाई हम खेता में रोपनी ना करबू एक तो झूठ सच बोल के बियाह कोई दे कि लइका बड़ी बढ़िया बा संस्कारी बड़वे आवत ना तो रोज बकरी हमरा के ना देख रहन जाता हर बाबू कि दूनो आंख के रहन लांगा बाबू लेकिन का करी हो गई रे सब ना तो लात मार देते लात मारती तो समाज कर के देख लो लइकी ऐसन बियाह रहन के तबे ना आज बियाह कट गइले घास घर के ला दही तनी ससानी गोदी हो ना खा ना करबू त अंगूर खइबू अंगूर ना अपन माई के खियाई हमरा के मत खियाई अंगूर समझे नहीं तो हमर माई ऊपर से रही बहुत कइले बानी जी रौरा अयो ये ले अपने अंगूर खाई हमरा के मत खियाई बड़ा आओ तो अंगूर खियावे तोहरा खा ला के धइले बानी ना काहे तो परी में लगत नहीं कि भर के रखले बानी तोहरा खाई करबे ना बाबूजी रे मजाक करत रही ना का मजाक करना बूढ़े मजाक कर जा काई को कइले बानी जी की कर गल बन का लौकत नहीं खेलौरा आयो बे ओ खाली पेट नहीं खे खइबो हम से लागम कहिन की लागम बेयो पागल आ गइल बनी यहां के ना हमरा हटी हमरा से ना होई अब एगो काम ना करम अबे यो अपने खियाई अपने करी समझ नहीं अरे पागल आ गइल बनी रौरा ए खाली आओ भगवान ने कौन ठेदेले रहता दाव के जन का करता कौन ठेदेले रहता भगवान दाव के जन का करता ए गुंग भाई अबे आयो बाबा आयो तू ही समझाओ हम जातन अबे आयो हटी हमरा के हट भाई अबे आयो अबे अपन बहनिया के बोलाला तार बहनिया खिया दी ना अरे जाओ मुआ के धइले बड़ा जा ताकि पन पिया के धइले बड़ा जा माई बाबू देख ले के बियाह खोलन कि चला हमर बेटी सुख करी चला हम ना जानत रही के हेजी के सानी पानी करा बहुत तेरी गुम भाई आयो हो जिया ओए बाबा बे आओ ले बाबू आओ भगवान हमरा से ना होई अब जन्नी हम ना करम आबे पियायो आई
ना होई हट बता पहले तो करबे ना करी ना आरो काम तो करम का चक्की के चलावत नहीं छोड़ी हमरा के ना तो जनता नहीं रह भैया से कह दम तुरंते हे भगवान हमर कहत मुंह दुखा जाता ई बहिर से अबे यो बहिर बा तो ठीक बा एक तरफ से कि नइखे बतिया सुनत तो कहबो ना करिए ने भयो का जी अबे यो सुनी बताओ तनी साने घास काट दी आ घास काट के गाय के खिया दी हम चलनी आराम करे होती भयो tapi ayo ajak apa apa ayo धरी माथा पगला दी ayo yo ayo लागे लगा की कर में हो हनी वैसे करलाई ना जी ना तो कोटे जाके चल जे ऊपर समझ नहीं काई बोला था और भाषा नहीं के सुना एकदम पगला दिन का जी रहा हमरा के apa ayo पगला के ठीक है ले ले का हमरा के हट हट हमरा के हमरा से ना होई हे भगवान एगो उपाय बा हमारा फिरी ना रही बास ना बाजी बसुरी सबसे बढ़िया बना आवत वहाँ के ना गैये के बेचवा देता नहीं ऐसे ना गैया रही ना तो ना करे के पड़ी और ऊपर से ना गोबर देती या ना दूध देती या उहे अच्छा बढ़िया आवे दिया आज वहाँ का कहता हो भौजी गैया के बारे में गैया के बारे में नहीं कहा था दीदिया के बारे में कहा था नहीं कि दीदिया के बेच दे हां आइला ला आई अंगूर खा अपन अंगूर अरे वाह हाँ जी अंगूर तो हमारा पसंद है कहता ना देवर जी रौरा हमरा के मानी ना लेकिन नजर ना लगे प्यार देख के तो दिल खुश हो जाला खा जाई दूगो रौरा खा जाई दूगो हम खा लेता नहीं आ कहाँ गई रही हम हिस्सा के खाई है तो रौरे ना लेके आई हिस्सा डाल का खाई तो देत का बनी ली खा जाई दो धरी तू खा तब के कहते हैं कि सड़ाल का खाई माने कि हम बीच के का देते रौरा के अच्छा चलिए सुनी ना रौरा से एगो काम बा भौजी का गैया के बारे में बेची कहत रहू बताओ ना तू हमरा से ले जाता रू अरे ना देवर जी हम रौरा से काहे के ला जाए हम कहनी कि गैया दूध देते नहीं खे आ गोबर देते नहीं खे तो सोचत है ना कि गैया के बेचवा दे भैया से कह के का गलत के कहलू ह ठीक है कहते ना हां तो रौरे समझी अपन मने आखिर गैया से का फायदा बा हमनी के कुछ बा रोज सानी गोता तनी परेशान हो जाता खियावत आ घास चला द भैया ले कह के हाँ बेचवा देता आना दूधो नहीं के करत हाँ बेचवा देता नहीं अब रौरे बताइए भाई बड़ा घूम बही हमरा के पागला के धो देता नहीं तू तो सरवा पागल बुरा के का बुझाता चाय दी कितना बड़न तरह भैया हरन सरवा मत खोलिए आपन लब से ना खराब कर जाला पागल हनी जा दी अब उसन भाई भगवान जन्म देइए देना धरती पर तो का हंसी के ना चाहिए केहू के देख के समझे नहीं आज रौरा हंसन दोसरा पे तक काल मिला तो रौरो पर कोई हंसी आ न के तो बड़न तरह भाई हरन आ सरवा ना बोलल जाला पागल बन रौरा चन्हाक बन तो बढ़िया संस्कार सिखल जाला ठीक बा जी ठीक बा तो जा तनी तनी का करी अब गैया के तो बेचवा देब लेकिन जा तनी अभी तब तक ले साने में गोस देबे खिया ठीक है बा ठीक है ना अगर वीडियो हमने के अच्छा लागल हो तो दिल से लाइक करी शेयर करी और कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताएं कि हमारा वीडियो कैसा लागल है इस सब वीडियो सबके देखे के मिले भोजपुरिया खानदान पे मस्ती वीडियो पारिवारिक वीडियो तो एक के सब्सक्राइब करी और ज्यादा से ज्यादा शेयर करी और क्या करी बताइए अबे यो बाबू बाहर के का ले ले बानी यही सबके साथ लेवल जी विदाई अगले वीडियो में फिर से मिला जी नमस्कार लाइक करी